मुक्कना ही विशेष कारण रई। पंचवर्षीय योजना ही तहत नू नम्है क्षेत्र नू चुनाव मनी। अगला बार भी ई चुनाव मंजकी था लोकसभा ही। लोकसभा नू नाम होरमत मिलजुल के नम्है सुखदेव बाबूसिन केतना सुंदर से चुनचकत की तइकत और नाम तहा चुनचका ही तइका ही आस मइय्याँ एतना ज्यादा नम्है प्रभाव मंजकी रई। पहला लोकसभा नू अइसन नेतास नम्है झारखंड ती केरस, अक्कुन आस ही बोली ती दिल्ली तक उंडरस। अन्ने इन्ना अक्कुन नमन विधानसभा ही चुनाव रई और विधानसभा ही चुनाव नू राँची नू अक्कुन नमन आल ओक्ताना रई। तो अगला बार नाम दो बार, तीन बार नम्है चमरा लिंडासिन बहुत दिल खोलचकत कि नाम होरमा ती आसिन ओक्ताचकत और आस नम्है अपन विचार बुद्धि ती जैसे भी अपन कारभार नंजस, अच्छा हूँ नंजस, खराब हूँ नंजस, तो नेखा बारे नू नमन शिकायत हूँ मल्ला नन्ना, इउ हूँ नन्ना मल्ला, अन्ने हूँ नन्ना मल्ला। लेकिन आस नम्है लोकसभा ही बाकी नमन गठबंधन ही रहचा, इंडिया गठबंधन ही, अदी ही नम्है उल्लंघन नंजकत। अदिन होरमा आलर अख़दर आगे नाम, अब आखिर सुखदेव भगतसिन नम्है प्रत्याशी कांग्रेस ती चोचका रहचा, आस अबाकी नम्है विपक्ष नू आस चोचस की नम्है विरोध नू इलेक्शन लड़चका चल। इदिन होरमा आलर अख़दर। आंगे तुरु अबरिक नम्है हर बार नाम पइयाँ बाकी कमरा डबरदत, बिड़ना बाकी ठेठिया मनदत, माखा बाकी खंदरदत, तो अबरिक नमन कर्मठ होना ही समय रई। आंगे नाम होरमत अबरिक कर्मठ होओत। तीन बार का नम्है विधानसभा नू ईरकत चमरा लिंडासिन, नम्है विधानसभा नू चुनकत की तइकत, लेकिन नम्है इच्छा ही विरोध काम नंजस, नमन बरगलना ही काम नंजस, और नमन धोखा चिच्चस। आंगे नाम अबरिक चमरा लिंडासिन हूँ नाम प्रत्याशी ओहन निर्दलीय नू ओहन कमचकत की तइकत, अन्नेम नम्है क्षेत्र ती ओन्टा समाजसेवी बुद्धिजीवी आलस हिकदस, नम्है क्षेत्र ता नेतास हिकदस, जगन्नाथ उराँवस हिकदस, आसी पद्दा तेलगाँव हिके। आंगे अबरिक नमन आस हूँ नम्है सेवा गे चोचकस आंगे आसिन दे नम्है सपोर्ट नन्ना रई। निमन ही मा सोचना चाहिए कि बुद्धोसी सीधा नी समधी आने के तेलगाँव, आंगे तंग समधीसिन सपोर्ट नस, आ बात मला। नम्है ओन्टा सोच समाज ही बुद्धिजीवीस आलस हिकदस, आंगेम एम होरमाम, अक्कु नम्है पद्दा ता जितना भी रअनर आदिवासी, जनरल होरमारिन सोचकम कि एरा मनोज हूँ पहले आगे दोसरारिन दे सपोर्ट नंजकस, मंगल भी सब दिग्गज आलस, आस भी दोसरारिन सपोर्ट नंजकस, नम्है अगनू उराँव रअस, आस पूर्व बैगास, आस हूँ ना, आस गा प्रत्याशी के दम कांग्रेसी नू हिकदस, लेकिन नम्है मनोज जैसे आलस, मंगल जैसे आलस, इन्नु नम्है जगन्नाथ उराँवसी पक्ष नू बचकादस, तो जब इया ता बुद्धिजीवी पद्दा तर आसी पक्ष नू केरा तो नम्है मेन आलर काना तो नमन हूँ काना चाही। आंगे नीम सोच समझ के ई बातन दे ध्यान चिके और नम्है जगन्नाथ उराँवसिन नम्है बहुमत वोट चिअना की आसिन विजय नन्ना रई। आसिन नम्है कठर छाप हेके 8 नंबर नू रई कठर छाप, अदिन ध्यान चिके और नम्है वोट चिअना रई और विजय कमना रई। ठीक रई? तो ई पद्दा ही नकु समझा गे नमन तनी सन विचार नम्है मनोज बाबूस भी उइयोस और निमन समझोस पूरे। ठीक। तो ई माख़ा बेड़ा नू उर्ला अखड़ा नू, पद्दा ता भाई बहिन, अयो बबर और बिच्छा चोखे ते बरचका भइयोर, माख़ा बेड़ा नू, ई ठंडा नू, एन्देर कारण ती इन्नेला कुद्दकर आली, अदिन सैदी, ओर्मर अख़दत, बल्लदत तो इन्ना तेंगना ही चाड़ रई, औंगे क्षमा चाहूँ कि गलती ननो कालो तो निमन ती, तो ओर्मर नू हूँ जय धर्मेस एंग्है गलती। तो इदन महापरब बअदत नाम, ते बेसे लोकसभा 2-4 महीना पहले भी पूरा या नाम दिल्ली नू ओक्ता गे, जैसे सुखदेव बाबासिन चुनचकत की तइकत से कांग्रेस पार्टी ती। अत्तु सन्नी मनी विधानसभा और अत्तु उर्मी ती कोहा मनी ग्राम सभा और ग्राम सभा जे निर्णय ननो ना विधानसभा, ना लोकसभा, सबसे बड़ा ग्राम सभा। तो ग्राम सभा जे बओ से मना होई। नीम मला कि लोकसभा नू केरस तो आसिन कोहास, विधानसभा नू विधायक बरचस केरस तो आसिन कोहास मला। जे पब्लिकर पद्दा तत नाम जे चाहोत आदिम कोहा मन नमन तिम हुरमी निर्णय मना ओंगी। से बेसे बाबासी बाचकू फिर निर्णय मा मनो, नीकिम भी जितोर की कौर आर ही बाचकू फैसला मा मना सकी। नाम जब तक जितन निर्णय मा ननर। इन्ना भी बना बन करना चाहिए, नीकिम चाहा अनर के विधायक बनो में मागे।